മൂന്ന് ശതാബ്ദങ്ങൾക്ക് മുൻപ് തന്നെ ഇരിങ്ങാലക്കുടയ്ക്ക് അഭിമാനിക്കാവുന്ന ശ്രീരാമ പഞ്ചശതീകാവ്യം ഉണ്ണായി രാമായണം എന്ന പേരിലാണ് അറിയപ്പെടേണ്ടിയിരുന്നത് നിത്യവും ഭഗവാന് ചാർത്തുവാനൊരുക്കുന്ന താമരമാലയുടെ കൂട്ടത്തിൽ നിത്യമായ അക്ഷരങ്ങൾ കൊണ്ട് രചിച്ച രാമായണ താമരമാല ഭഗവത്രിപ്പാദത്തിൽ നിന്നുമെടുത്ത് ഭക്തജനങ്ങൾക്ക് മുൻപിൽ സമർപ്പിക്കുന്നു ദശകമൊന്ന് ഭഗവൻ മഹിമാവർണ്ണനം കുലീപിനി തീർത്ഥക്കരയിലെ ക്ഷേത്രത്തിൽ സാക്ഷാൽ വാസുദേവൻ യോഗികളുടെ മനസ്സിനെ ആനന്ദിപ്പിക്കുന്ന ഭൂമിദേവിയും ലക്ഷ്മിദേവിയും ചാമരം വീശി ദാസ്യം ചെയ്തുകൊണ്ടിരിക്കുന്ന സൃഷ്ടിസ്ഥിതി ലയങ്ങളുടെ നിയന്ത്രിതാവായ ജ്ഞാനമായി നിറയുന്ന ധ്യാനസമയത്ത് മനസ്സിൽ നിറയുന്ന ഭഗവാന്റെ സാന്നിധ്യം പ്രാർത്ഥിക്കുന്നു न्दुदृषदामिन्दु मुनीनां धिया आवृन्दारकमापि पीलिकमिह स्रक्सूत्रनीत्या स्थिता श्रीवासुदेवस्वयम् श्रीमत्सङ्गममन्दिरे विहरते श्रेयप्रदायीन्दृणा शृण्वन् यद्गुणमुद्गृणन् यतमनायं चिन्तयन् सन्ततं तन्वन्नर्चनवन्दने भजति यो यस्यैवदास्यं गतः धन्योऽसौ मनुजः कदापि न पुनस्तन्यं नाधं जगतां नमामि शिरसा श्रीसङ्गमेशं धरिम् मञ्जुस्वर्णगिरीटम् अञ्जनशिलाभालीकचञ्चत्कचम् किञ्जल्कोपमचिल्लिवल्लिवलनैर्व्यञ्जत्प्रपञ्चस्थितिं कञ्जान्तर्दलनेत्रम् उन्नसमभिन्यञ्जन्मणिकुण्डलम् सञ्जल्पामृतभेन पुञ्जहसितम् सञ्चिन्तये ते मुखम् कण्ठालङ्कृतकौस्तुभं करलगत्कौ मोदकीकम्बुराड् कुण्ढारातिसुदर्शनाक्षघुटिकम् श्रीवल्सलक्ष्म्याङ्कितम् निक्षिप्तत्रिजगत्कृशोदरलसन्नाभिस्थनाळीकजन्यक्षोदीरितवेदम् आनुदतु मे तवेदं वपु प्रीतम्

वयमिमे त्वां सङ्गमाधीश्वर पूर्वं पुष्करविष्टर पुनरहो विष्णु पुनारुद्र इत्येवं धूर्वहतां पृथग् वहसि सर्गस्थितिध्वंसने ृष्टं रक्षसि रक्ष रक्षितमलं संहृत्य कृत्यादितो दुष्टात्तिष्ठविरम्य सम्यगिति किम् पित्रासि वित्रासितः न्यस्तं चेतसि यद्यदद्ययति तु निस्तन्द्रचित्तैर्नृभि श्वस्तत्स्मर्यदयेव सुप्तबुधितये दत्तं त्वया त्वैहिकं वित्तं वस्त्यमपत्यमित्रदयिता भृत्यादिवा भुक्तये प्रत्तं भक्तजनाय तत्तदवितुं यत्तोऽसि तत् येन पुण्यपरम्परामिह जनौ जानातिमर्त्योन्नताम् पुण्यचिता पुरातनजनौ प्रीणाति प्रीणातिश्रवणत्वगक्षिरसनाघ्राणानि प्राणातिप्रणयावशेबतपशौ देये दयार्द्रे दृशौ आयुरत्नमयो घनोऽस्त्यपघनो समा जाया पुत्रमुखा जनाश्च बहव सन्त्यन्तिके यद्यपि मायूरच्छदवत्तथापि मम भून्मालिन्यमन्यत्र मा पीयूषप्रहिते बिभृष्वनयने स्फीतानुकम्पाघने हीनप्रायमलैरितोऽन्यदफलं जानद्भिरेवाखिलम् ध्यानप्राघुणिकीकृतं यदतसि सूनप्रभं योगिभि येन पावनदासुधाक्तशभृ भानुप्रकाशां शुसंव्यानप्रावृतमीक्षितुं तव वपु प्राणप्रयाणे वृणे